बउओ अभी तो सियान हो गल बा, शादी ब्याह करे के पड़ी। काहे कि दिन जमाना देखते बार लड़की सियान ज्यादा हो गल बा, का कर कि लड़का के जुगाड़ कर देखा बने लड़का होके भैया ओकरे शादी करल जाई। दिन जमाना बहुत बदल गल बा। ठीक बा। चला तनी चल तनी भैया से भेंट करके आवा तनी। कुर्सी दा हटा, अगुआ से बैठे दा, बैठल जा। दुनिया भैया जी की एगो लड़का देखले बानी बड़ी बढ़िया कल्याणपुर में बा। बेटी के शादी करल जाई। करे के बाद तो तो लड़का अच्छा बा, बढ़िया बा, समाज भी उनको बढ़िया बा। ठीक बा। चला भैया लड़का देख के आवल जाओ। हाँ चला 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 हुआ था, चला बैठा बैठा। चला उतरा उतरा बउआ। प्रणाम पंडित साहब, प्रणाम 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 प्रणाम। वो उतरा, बैठे जा बउओ, बैठल जा। सब कहीं कैसे समाचार बा? समाचार सब ठीक बा। सब लड़का के बुलावल जाओ। बुलावल जा। बबू लोटन छोटन के बुला लावा जा। अब आए में दिक्कत ना भेला? ना ना आवे में नहीं दिक्कत भेल। ये तनका रास्ता गलत बा तनी। हाँ तो रास्ता खराब बड़ा भला ही बा। अब सरकार बड़ा नैसन की बनवावत नहीं छो रोड के। वो बन जाए तुरंते। मुखिया कमी बा सब। प्रणाम सब खुश रहा बउआ। बैठा बउआ, पूछल जाओ लड़का से जा के पूछे। और कहाँ बा बउओ? प्रणाम बेटा बेटा बारा सबरू बसवान और पसवा। बाबा का नाम कथी बा? केला बसवान पूरा पसवा। चलो ठीक है। कौन क्लास से पढ़ले बारा? बसवा पांचवा पढ़ले बारा? पांचवा क्लास हो गए। ठीक बा। लड़का पसंद बा? हाँ पसंद बा। चलो ठीक बा। जा बउआ जा। प्रणाम करते हैं। जा आई तनी जा बैठी। तू अब जा नाश्ता लिया हुआ जा। नाश्ता पानी होई बाद में। तब लड़का पसंद बानू? जी जी लड़का रुआ पसंद बा। लड़का में कोनो कमी नहीं है। तो रिश्ता फाइनल समझल जाओ। हाँ हाँ रिश्ता खाना समझ जाओ। तो नाश्ता करल जा। नाश्ता करो सर, करो नाश्ता। चलो तनी के तनी भैया से बात करे। लड़की वाला से तो बात हो गई बा। लड़की ठीक बा। ठीक बा। कल्याण के बाद देख के आने वाली। ठीक बा। होके तो कल चली चल जाओ। देख के आवल जाओ। ठीक बा। ऐसन बा अच्छा समाज बा, सब समाज सब नियम बा। आवल जा। ठीक बा, तब बोल दी कल आओ तब। हाँ तो बोल दे तनी। ठीक है, बोल दी, फोन कर बोल दी। बोल पाए तनी। हेलो। हाँ हेलो। हाँ भैया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। का समाचार बा? ठीक बा अपन सुनाओ जा। कहीं का विचार बा? कल लेके आओ तनी बेटा वाला के। जी जी ठीक बा, लेके आवल जाओ। बानी हम बैठल तनी आल बनी चौर में। अच्छा ठीक बा। ठीक बा, आई लेके। ठीक बा कल आओ तनी। कहाँ जाता रहो? जात नहीं बोल लड़की देखे। हमू चलो पापा, हमू चलो। ठीक बा, तब चलो।
बैठा साफा तो बेटा लड़ मकली हो का ई साला के कोनो बोधी बाइक रहा साला तो तोरा कमाना कोने ना जायला भैया प्रणाम। प्रणाम प्रणाम। कहाँ जाओ? बहुत खुशी के माहौल बा। खुशी के माहौल बा। हाँ बहुत बउआ हटा था बैठे था। बैठा बैठा बैठे भैया आवा है नहीं बैठे जा समधी साहब प्रणाम। प्रणाम प्रणाम हटल जाओ बैठल जाओ। बैठे जा तो बोलल जाओ सब अगुआ अगुआ सब बतैले बरन हम बतैले बारन शादी करे के। बतैले बारन कहले बारन 3 लाख रुपया हाँ एगो रेडियो और एगो साइकिल साइकिल ठीक बात दियाई 3 लाख रुपया रेडियो साल की ना। हाँ ठीक बा दियाई। तो अब लड़की के बुलावल जाओ देखल जाओ चाय पानी हो को चाय पानी बाद में होई पहले लड़की के बुलावल जाओ देखल जाओ ना पर चाय पानी कर लिया बगो नाश्ता लेके आवो। निकल जाओ तुम गर्मी के बहुत माहौल बा बहुत बा। पूछबे मत करल जाओ बगो नाश्ता बनाई आवा तनी ले आवो। आवा नाश्ता कर ई साला केका बेटा हवे साला हमरे नु भाई छोड़ी हटाई लइका फैका बा होकले कोनो बात नहीं खे। नाश्ता कर ठीक बताओ नाश्ता पानी तो हो गेल अब पानी लड़की के बबुला बुलावल ना। जाओ बगो हां बबी के बुलावा जा बहुत देर हो गेल। रुका भैया बुलावा तनी जा बबी सब प्रणाम। हां बबी बैठो। हेने कारी बैठा बबी ऊपर रुको हेने बैठा वो खड़ा होगा तो तनी अभी बाबूजी के नाम का थी हो ढेला पसवान। बाबा के ढेला पसवान। घर के गांव गांव के नाम कहाँ हो गोविंदापुर। काना गिलास में पढ़ल भरा ए महाराज और बाते बारू बात को तनी महाराज गिलास हो गले क्लास हो गले ना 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 तनी गलती हो गेल हा वो काना क्लास में पढ़ल भरा पचवा। ठीक बा तो जा सब लोग ए महाराज जी कैसे लड़की है नी पंडित जी के बुलाओ जाओ तारीख को दिन उन कभी खोल जाओ बुलाओ जाओ बउआ रे एने आवा पानी और जा तू पंडित जी लगे और तहा पंडित जी के बुला के लिए आवा दिन फाइनल करावे के बजा पंडित जी खुशी रही खुशी रही। चलिए पापा जी बोले हम दिल खुआए के बाद चलिए बैठी बउआ चल जा तन दिन की तरह दे भोज मिला त खाए ला तनी को उतर घर पहुंच गई छन। प्रणाम पंडित जी प्रणाम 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 पंडित जी। बैठल जा कनिया शुभ दिन देखी बबी के दिन बुलावे के बाद देखी तो गावना महीना में देख दो 11 महीने में देखना जी बढ़िया दिन देख के 11 महीना 10 तारीख के बारात 9 को मत पूजा जी जी लगन बहुत शुभ बा। ठीक बा। तो कहीं बेटा और की पूछी कब संदी साहब ठीक बा नु 10 हाँ। तारीख के बारात 9 तारीख के मत को ठीक बा दिन खाना समझ जाओ। दिन फाइनल समझल जाओ और हुआ टाटा सुई करल जाओ जी तैयारी कर तनी अपना। हाँ रेडी करी ठीक बा चलो तनी प्रणाम भैया चलो बबुआ भैया पैसा खाना पीना तो पैसा बड़ा आराम है राम से
गोर छुए कतनी प्रणाम सबको जाके वीडियो हमनी के देखी और देखी हमनी के टीम बानी सबके एने अजीत जी बारन एने करी सुजीत जी बारन और सब हमनी के टीम में बानी सन जे भी बानी सन सबको टीम में बानी सन। बहुत आज मेहनत लागल बा वीडियो बनावे हमनी के और भाई लोग रोबो लोग सबको कहते दिल से प्रणाम कहतनी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करम और लाइक कमेंट सब करी शेयर और सब भाई के सपोर्ट करी हमनी के लाइक करी फॉलो जय हिंद भाई लोग।